सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव अपन मंत्री सभे लेल 6 सूत्री आचार संहिता लागू कैलका हे। ई एगो उनकर नीमन कदम है। जदयू के देवेश चंद्र ठाकुर बनतन विधान परिषद के सभापति। दिल्ली के उप मुख्यमंत्री सह शिक्षा मंत्री मनीष सिसोदिया समेत 13 के खिलाफ आउटलुक सर्कुलर जारी कैल गेल हे। एकरा तहत उ लोग बिना सरकार के बदले विदेश न जा सकऽ हथ। चंडीगढ़ हवाई अड्डा के नाम भगत सिंह के नाम पर कैल जाए, एकरा लेल पंजाब और हरियाणा दोनों के सरकार राजी है। बनारस से बोधगया के बीच हर 10 किलोमीटर पर पर्यटन ढाबा बनावल जाए। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के कुर्सी डगमगा रहा है। बांके बिहारी मंदिर में जन्माष्टमी के अवसर पर भगदड़ मचे से 2 आदमी के दम घुटे से हो गए मौत। हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू कश्मीर में भारी बारिश से 19 आदमी के है मौत के खबर। भारत अफगानिस्तान के 32 टन दवाई देलक है। सोमालिया में आतंकी हमला होए जगह में 30 आदमी के मौत हो गए। ये आतंकी हमला 26/11 के तर्ज पर एगो होटल में कैल गए। तुर्की में भीषण सड़क हादसा में 32 आदमी के मौत के है खबर। अवैध फंडिंग मामला में पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान हो सकत गिरफ्तार। 7 गो प्राचीन कलाकृति स्कॉटलैंड भारत के लौटे तक। रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी है। खबर आयल है कि 17 गो रूसी सैनिक के यूक्रेनी सैनिक मार दलन है। फिनलैंड के प्रधानमंत्री दारू पी के झूम रहलन हल, जकर फोटो आयल, बाद में वो कबूल लन भी। थाईलैंड और वियतनाम के पर्यटक से बोध गया हो रहा है गुलजार। पितरपक्ष मेला में गया जी के 50 जगह पर 250 सीसीटीवी कैमरा लगावल जाए। आमस के चिता खुर्द में छोट भाई पिंटू यादव अपन बड़ भाई अमरीश यादव के कनपट्टी में सपटा के 3 गोली मारल, जकरा से हो गई उनकर मौत। चाकन स्टेशन भी चिमनी भट्ठा पर नक्सली सभे चिपकौलन पोस्टर। लोको मध्य विद्यालय गया में धीरे धीरे चोर सभे सामान पार कर देलन। अंतिम में 5 गो कुर्सी हल ओहू ले भागलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 417 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन महामंत्री सुमन कैलन। और अब कुछ खेल के समाचार। झूलन स्वामी अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से लॉर्ड्स मैदान में ले सका था संन्यास। दोसर का वनडे में भारत जिम्बाब्वे के 5 विकेट से हरा के सीरीज पर कब्जा जमा लेलक। पैरा बैडमिंटन में भगत कदम के भेटायल जुगल स्वर्ण। न्यूजीलैंड दोसर का वनडे में वेस्टइंडीज के 50 रन से हरौलक। आज मुंबई हाफ मैराथन के हरियर झंडी देखौतन सचिन तेंदुलकर। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी तो है, बाकी पानी इन्हें बरस न रहा है। जहां बरसित हो वहां खूब पानी बरसित है। ऐसे मौसम विभाग कहल है कि इधर भी पानी बरस। बाकी बता दिए कि अगले नदी, अहरा, पोखरा, खेत बधार सब सूखल है। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।